नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के धमाल एकदम जारी बा। निरंतर एक से बढ़ के एक धमाल हो रहा बा। रउआ सभे के बता दी कि ए बारी पवन सिंह के छठ गीत आ रहा बा और छठ गीत के बाद जैसे ही छठ बीती ओकरा बाद एगो धमाकेदार लोकगीत के एंट्री हो जाई। पावर स्टार पवन सिंह जी छठ गीत गा रहल बनी सोनू निगम के साथ। इ तरह वो सभी के मालूम पड़ले बा। यह गाना में म्यूजिक डायरेक्टर हमनी के प्रियांशु सिंह बने और लिरिक्स राइटर बने हमनी के अरुण बिहारी जी। अरुण बिहारी एगो भोजपुरी के बहुत ही मानल जानल और एगो हस्ती के नाम हुए। अरुण बिहारी एगो हिट राइटर के नाम में अरुण बिहारी के नाम आवेला। पावर स्टार पवन सिंह जी के साथे वहाँ के ना जाने कितना गाना हिट दिले बनी। पावर स्टार पवन सिंह जी समय समय पे अरुण बिहारी के गाना गावत रहिला। एह बारी छठ गीत में अरुण बिहारी के गाना आई और छठ के बाद पवन सिंह के एगो जोरदार धमाका लोकगीत के साथ होखे वाला बा। पवन सिंह जी जौन लोकगीत गायब वो बहुत ही जल्द वो गाना के पोस्टर वो गाना के रिलीजिंग डेट रउआ सभे के बीच में हाजिर हो जाई। ओकरा पहले पावर स्टार पवन सिंह जी के आज शूटिंग भइला अयोध्या में छठ गीत के। छठ गीत बहुत जल्द रउआ सभे के सुने के मिली। और रउआ सभे के बता दी कि पिछला एगो गाना आई रहे पावर स्टार पवन सिंह जी के जौन इमरान हाशमी के साथे रहे। वो गाना में घोचुआ महेश पांडे जौन बड़ुए एक नंबर के जौन चांडाल दलाल कहल जी उहे हऊ। वो कहले बा कि देखो इसमें तुम्हारा स्टार का नाम सबसे पीछे है, पवन सिंह का नाम सबसे पीछे है और सबसे पहले इमरान हाशमी का नाम है। पायल देव का नाम सबसे आगे है और पवन सिंह का नाम सबसे पीछे है। कहे के मतलब ई बा कि अब जौन छठ गीत आई ओहू में सबसे पहले सोनू निगम जी के नाम रही और ओकरा बाद पवन सिंह जी के नाम रही। अब वो काहे पवन सिंह जी के लास्ट में नाम रहेला ये हम बता रहल बानी। भोजपुरी समाज बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी जितना दिन से गावत नहीं कहीं ओकरा से अधिका दिन से आदरणीय सोनू निगम जी गा रहल बानी। एगो हिंदी सिनेमा के जानल मानल हस्ती, एगो मोहम्मद रफ़ी के बाद में अगर केहू गावे वाला बड़ुए हिंदी में सारा चीज के मिक्स एक जगह मिले वाला कोनो गायक बने तो वो सोनू निगम जी बने। अगर उम्र के हिसाब से बात कइल जाओ तो सोनू निगम जी पवन सिंह जी से सीनियर बानी। अगर गायकी में बात कइल जाओ, अगर गाना हिट देला के बात कइल जाओ, अगर ओहदा के बात कइल जाओ तो सोनू निगम जी पवन सिंह जी से सीनियर बानी। अब सीनियर के नाते सीनियर के नाम पहले होखे के चाहिए। एकरा बाद छोट जे भी कलाकार बड़ुए जे जूनियर बा उनकर नाम रहेला। यही पावर स्टार पवन सिंह जी से बढ़िया केहू ना जानेला कि अपना सीनियर के कैसे रिस्पेक्ट देवल जाला। घोचुआ तोरा के एगो और बात बता देतानी कि एगो बहुत पहले गाना आई रहे पावर स्टार पवन सिंह जी के और शत्रुघ्न सिन्हा जी के साथे हनुमान चालीसा आई रहे। हनुमान चालीसा अगर पोस्टर जाके देखल जाई, वो गाना के टाइटल देखल जाई, वो गाना के डिस्क्रिप्शन पढ़ल जाई तो आजो में सबसे पहले शत्रुघ्न सिन्हा जी के नाम बड़ुए। एक बाद पवन सिंह जी के नाम बा। बात कल जाओ कि काहे वो गाना में पावर स्टार पवन सिंह जी के नाम पीछे बा तो वो सभी के बता दी कि शत्रुघ्न सिन्हा जी एगो हिंदी कलाकार, एगो हिंदी के बहुत ही मानल जानल हाई लेवल के वहाँ के कलाकार हैं। गायकी में तो पवन सिंह जी शत्रुघ्न सिन्हा जी से सीनियर बानी। ऐसे कि शत्रुघ्न सिन्हा एगो एक्टर हैं, वहाँ के गायक ना हैं, लेकिन पावर स्टार पवन सिंह जी से वहाँ के सीनियर हैं। पवन सिंह जी ओइजा देखनी कि पावर स्टार पवन सिंह के पहले शत्रुघ्न सिन्हा के नाम होखे के चाहिए। ई बात सबके समझ में ना आई। घोचुआ ई तोरा बात समझ में ना आई और तोर जौन स्टार बने उनका भी समझ में ना आई। उनका बस इहे लागेला कि हम हैं, हमारा ही गाना बज रहा है। अरे घोचू बाहर निकल के देख कि का संस्कार कहल जाला, का रहे के
रीति रिवाज कहल जाला कि अपना से सीनियर के रिस्पेक्ट देना कितना अच्छा बात होला। पावर स्टार पवन सिंह जी ऐसा ही निखन शिखर पे पहुंचल। पावर स्टार पवन सिंह के आज एक से एक गाना आ रहल बड़ुए, हिंदी से लेके भोजपुरी, और ना जाने कितना पावर स्टार पवन सिंह जी के गाना आई। खाली जर्मनी आ न्यूजीलैंड घूमे से ना होई, क्वालिटी ले आवे के पड़ी। आ घोचुआई तोरा बस के बात नहीं है, तोर जौन दादा बने नु उनका तो साफे बस के बात नहीं है। चंडलपल तहनी के दोनों छोड़ दस आ कुछ गायकी करस आ तोहनी के खाली फोटो कॉपी करे के दोसर तो कुछ बाना। और पवन सिंह बोले छठ गीत सोनू निगम के साथ, तो फिर कुछ तोहनी के चंडलपन क के कुछ एगो नया लिया देबस, आपन क्रिएट करस, आपन माथा लगावस। आ पवन सिंह के कॉपी तोहनी से ना होई 7 जन्म में। तब पवन सिंह के नाम आगा बा कि पीछा बा, ई देखला से ज्यादा बेहतर रही कि तोर दादा के का हो रहल बा उ ध्यान दे। जानले, एक नंबर के तोहनी के चंडाल बड़स आ चंडलपन तोहनी के करत तरस, दोसर कोनो बात नहीं है। यही से पावर स्टार पवन सिंह जी के हिंदी होके या कोनो बॉलीवुड होके या चाहे टॉलीवुड होके चाहे कहीं होके, पवन सिंह के नाम केहू रिस्पेक्ट से लेवेला। एक और बात बता दी कि सोनू निगम के साथे गावे में तोर स्टार के होलिया टाइट हो जी। आ होलिया छोड़ना, सोनू निगम के साथे अगर गावे के कह दिया नु तो सोनू निगम फफेलिया में हाथवा लगा के फेंक दिए बहरी, ऐसे कि बेसुरा कलाकार के जूता से उजा होला। सोनू निगम के साथे गावे खातिर पूरा रियाज करे के पड़ेला। फेसबुक पे आके रोए से ना होला कि भोजपुरिया समाज में आपका बेटा हूँ, ये हूँ। अब मैनेजर आई तो कही कि भोजपुरिया समाज का ये भतार है। तोहनी के सब चंडाल हो, सब पूरा टीमो तोहनी के चंडाल हो। तो सुधर जैसा पवन सिंह के कॉपी करे के ख्वाहिश छोड़ दो लोग। आ निरंतर भोजपुरिया समाज रउआ लोग प्यार देते रही पावर स्टार पवन सिंह के, और रउआ लोग से हाथ जोड़ी बा कि जोन पावर स्टार के प्यार देतनी सब है, तो ओमे से थोड़ी सा छोटकू भैया के दी सब है। आ चैनल के सब्सक्राइब करी और दबा के वीडियो के लाइक शेयर करी, ताकि महेशवा के पता चले कि पावर स्टार पवन सिंह के जलवा जारी बा, जारी रही या जारी रहबे करी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय मां विंध्यवासिनी।